दुबई चला गया दुबई से फिर इंडिया आ गया ये और इसकी जो इंटेरोगेसन है उसमें ये सामने आया कि एक बहुत बड़ा ड्रग रैकेट था जिसका ये पार्ट था ड्रग रैकेट जो है वो एक एनक्रोचैट मोबाइल्स एक होते हैं वो यूज़ करते थे जिसमें इनका कम्युनिकेशन आपस में बिल्कुल सिक्योर रहता है इनक्रिप्टड कम्युनिकेशन रहता है और इसकी जो बैकग्राउंड है कि ये बटाला एरिया का रहने वाला है यहाँ पंजाब का और इसके पेरेंट्स जो है फादर है नाइनटीन में जर्मनी चले गए थे ये टू टू में जर्मनी गया था वहाँ से जब कन्विक्शन हुई उसके बाद यहाँ आके इसकी जो एक्टिविटीज़ थी अभी इंटरनेशनल क्योंकि ये बहुत बड़े इंटरनेशनल ड्रग रैकेट का पार्ट है यहाँ पे भी ये कोशिश कर रहा था इसी तरह का एक नेटवर्क इस्टेब्लिश करने का तो मोगा पुलिस ने एक एफ दर्ज की थी जिसमें वन के जो हेरोइन है उसमें रिकवर हुई थी दो अक्यूज अरेस्ट हुए थे उसी केस में एक मंदीप सिंह नाम के शख्स की इन्वॉल्वमेंट आई थी जो यू का रहने वाला है और मनदीप सिंह और सिमरनजोत सिंह संधू जो टच में थे और ही वॉज ट्राइंग के यहाँ पे भी कुछ परचेजर्स उनको आइडेंटिफाई करके यहाँ पे नेटवर्क इस्टेब्लिश किया जाए तो बहुत बड़ी अचीवमेंट है मोगा पुलिस की पंजाब पुलिस की इन कलेबोरेशन विद सेंट्रल एजेंसी तो अभी फर्दर जो है इसका प्रोसीजर पूरा करके इस केस में जिस केस में जर्मनी में वॉन्टेड है तो जर्मनी जो एजेंसी है इसको लेके जाएंगे इंडिया से ਜਾਮ ਚ ਉਹ ਇਹਦਾ ਦੇਖੋ ਇਹਦੀ ਇਹਦੀ ਰੈਸਟ ਪੈ ਗਈ ਹੈ ਹੁਣ ਇਸ ਕੇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਦੇ ਤੋਂ ਪੁੱਛ ਕੇ ਕੀ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਮਨਦੀਪ ਸਿੰਘ ਦੇ ਨਾਲ ਇਹਦੀ ਕੁਝ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਇਨਵੋਲਵਮੈਂਟ ਨਜ਼ਰ ਆਈ ਹੈ ਪ੍ਰੀਲੀਮਨਰੀ ਤੌਰ ਦੇ ਉੱਤੇ ਫਰਦਰ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਹੋਏਗੀ ਹੋਰ ਵੀ ਪਤਾ ਲੱਗੇਗਾ ਕਿਉਂਕਿ ਇੱਕ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਉੱਥੇ ਨੈਟਵਰਕ ਸੀਗਾ ਉਹ ਬੜਾ ਵੱਡਾ ਨੈਟਵਰਕ ਸੀਗਾ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਬੰਦੇ ਇਨਵੋਲਟ ਸੀਗੇ ਬਹੁਤ ਵਾਰੀ ਇਹ ਬੇਸਿਕਲੀ ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਟੈਕਸੀ ਚਲਾਉਂਦਾ ਸੀ ਤੋਂ ਟੈਕਸੀ ਤੋਂ ਫਿਰ ਓਲੀ ਓਲੀ ਇਹ ਟਰਾਂਸਪੋਰਟੇਸ਼ਨ ਫਿਰ ਡਰੱਗਸ ਦੀ ਟਰਾਂਸਪੋਰਟੇਸ਼ਨ ਕਰਨ ਲੱਗਿਆ उस नैटवर्क का पार्ट बन गया सो सिमिलर नैटवर्क जो लगता है जी भी इते भी इते भी इस्टेब्लिश ए, ए, इसके पास से फोर एटीन के जी कोकीन और जी मैरिना जर्मनी में पकड़ा गया था और उस पर एफ आई आर जो है अंडर एक्ट है उसके तहत इसके खिलाफ इसमें इसको हुई थी, जर्मनी पुलिस को बिकॉज़ बिकॉज़ ये ये जो जो पूरा ऑपरेशन है, है। है, है पंजाब पुलिस का का, और और सेंट्रल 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 एजेंसीज़ एजेंसीज़ की, की उनकी दोनों कोऑर्डिनेशन से हुआ है, और जो हमारी है, वो ऑलरेडी एक इसका नेशनल ब्यूरो होता हर कंट्री उसके साथ और अगर फर्दर कुछ आएगा तो इस केस में, इस और जो पूरा है, इसके लिए में बनी हुई है जो पूरा सुपरवाइज कर रही है जहां तक लॉ एंड ऑर्डर का इशू है पंजाब पुलिस पंजाब की जैसे हमने देखा पंजाब की जो लॉ एंड ऑर्डर स्थिति है

कि पंजाब में हंडरड परसेंट इसकी जो है नेशनल हाईवे का प्रोजेक्ट है इसको इंप्लीमेंट किया जाएगा जहाँ पे भी देखो हमारे सारे सीपीएसएसपीस को पूरी तरह पुरे से यहाँ पे भी उनकी तरफ से कोई डिमांड आएगी जहाँ पे भी उनको जरूरत होगी जिस जिस एरिया में जिस जगह पे जिस हाईवे प्रोजेक्ट पे पूरी सुरक्षा दी जाएगी उनको ਕੋ ਕੁਆਂਟੀਟੀ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਪੱਧਰ ਤੇ 2020 ਦੇ ਵਿੱਚ ਬਣਾਉ। ਕੋਈ ਇੰਡੀਆ ਕਦੋਂ ਕਦਾ ਆਇਆ ਹੋਇਆ ਤੇ ਨੰਬਰ 2 ਤੇ ਉਹਦੀ ਕੀ ਪ੍ਰੋਪਰਟੀ ਉਹਨੇ ਕਿੰਨੀ ਬਣਾਈ। ਦੇਖੋ ਜਿਹੜਾ ਡਰੱਗ ਮੰਨੀ ਨਹੀਂ ਆ ਡਰੱਗ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਮਾਤਰਾ ਵੱਡੀ ਮਾਤਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਦੇ ਕੋਲ ਡਰੱਗ ਰਿਕਵਰ ਹੋਈ ਸੀ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਜਿੱਦਾਂ ਦੱਸਿਆ ਪਹਿਲਾਂ ਕਿ 487 ਕਿਲੋ ਕੋਕੀਨ ਆ ਔਰ 60 ਕਿਲੋ ਮੈਰੀਜੂਆਨਾ ਆ ਔਰ 10 ਕਿਲੋ ਹਸ਼ੀਸ਼ਾ। ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਇਹਦੀ ਹੁਣ ਤੱਕ ਪੁੱਛ ਗਿਛ ਤੋਆ ਕਿ ਸਪਟੰਬਰ 2023 ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੀਗਾ। ਪਰ ਕਿਉਂਕਿ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਕੋਈ ਐਲਓਸੀ ਦੀ ਪ੍ਰੋਵੀਜ਼ਨ ਉੱਥੇ ਨਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਉਥੋਂ ਐਂਟਰ ਕਰ ਗਿਆ ਸੀਗਾ ਕਾਫੀ ਦੇਰ ਜਦੋਂ ਇਹਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਾ ਕਿ ਯੂਰੋਪੀਅਨ ਜਿਹੜੇ ਵਾਰੈਂਟਸ ਐ ਦੇ ਖਿਲਾਫ ਇਸ਼ੂ ਹੋਏ ਹੋਏ ਆ ਫਿਰ ਇਹਨੇ ਪਹਿਲਾਂ ਰੋਕੂ ਵਾਲਾ ਆ ਫਿਰ ਉੱਥੋਂ ਇਹਨੇ ਦੌੜਨਾ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਤਾਂ ਕਰਦੇ ਕਰਦੇ ਇਹ ਕਰੀਬ ਆਪਾਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਕਿ 7-8 ਮਹੀਨੇ ਤੋਂ ਐਸਕਾਂਡਿੰਗ ਸੀਗਾ ਇਸ ਕੇਸ ਤੇ ਨਹੀਂ ਅਜੇ ਅਜੇ ਤਾਂ ਬਹੁਤ ਪ੍ਰੀਲੀਮਿਨਰੀ ਸਟੇਜ ਤੇ ਜਿਦਾ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਜੇ ਇਹਨੂੰ ਅਰੈਸਟ ਕੀਤਾ ਹੁਣ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋਏਗੀ ਫਰਦਰ ਪਤਾ ਲੱਗੇਗਾ ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਇਹਦੇ ਹੋਰ ਅਕੰਪਲੀਸਿਸ ਹੈਗੇ ਆ ਨਹੀਂ ਹੈਗੇ ਆ ਉਹ ਡੂਰਿੰਗ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਪਤਾ ਲੱਗੇਗਾ